खणोती हकलूं करण धन वारी धरण वारी चलन वारी धरण वारी करण वारी हेकड़ी पति कंधजन वर्ष धन भारी हेकड़ी पति कंधजन बाट मथे भारी हेकड़ी पति परदेसी जे प्यार खांदी ज़ार थम ज़ारी पर सदाड़े मुंड सावण जे मुंजी होत पुन में हकदारी पुनू पत पारी ओ मुंजो रहो मुख बना नहीं डेरन ते पुनू पत पारी हुई सिंह दाड़े हथ खड़ो थी हक लूं करियां त आग अंदर जी थी मुंझा में पर बाहर बारो चल मारी हुई कल को यार लका नका सा धोबण धीअ धारी हुई सुतीड़े गद जोड़ जानब सांगली उठ उठारी अध रात असर जो छपर छो हला मुखे लिखे जी लाचारी सिकीड़े मुंह संग कयो न उठन कहिड़ी इख्तियारी धोबण धूड़ मथे में भी वसाई भारी हुई पर मुंहिंजो नी लॻो यार पुन सां यारी हुई पर सदाड़े मुंड सावण जे मुंहिंजी होत पुन में हक़दारी हुई पुनू पत पारी ओ मुंहिंजो रहियो दुख पञा इन डेरन ते पुनू पत पारी हुई सिंह दाड़े हथ खणो थी हकलूं करियां पर क्यों संदे सलाम आधी रात उथो थारे राज निमा नीन कातीड़े उठी सब काम उठी आम घोड़न है सब काज उठन है आम बेनंगा ही भलो जाज नीन ध्यान हिताड़े खयूं के छपर छड़ियां हुयूड़े मुंहिंजो जाम पुनू सां के लिखे जूं गाम हुयूड़े मुंहिंजो जाम पुनू सां के रूह जूं रखां पर हुज पूरे मुंहिंजो भोग पुनू सां अॼु छिके छिनियां सुवण सावण ते डूंगर दे जॾना अण ॾिठा ओस भुजा पेची किथे गोलियां अण ॾिठाड़े आग अंदर जी की उंझा में पर बाहर बारो चल बारी हुई कल को यार लका नका सा धोबण धीअ धारी हुई सुतीड़े गॾ जोड़ जानब सांवली उठन उथारी अध रात असर जो ऐं छपर छो हलां मूंखे लिखे जी लाचारी सिकीड़े मूं संग कयो इन ओठन कहिड़ी इख्तियारी धोबण धूड़ मथे में ॿी वसाई वारी हुई पर नंढे हूंदे खां नींहं लॻो मुंहिंजी यार पुनू सां यारी हुई पर सदाड़े मुंद सावण जे मुंहिंजी अञा होत पुनू में हक़दारी हुई पुनू पत पारी ओ मुंहिंजो रहियो ॾुख अञा इन डेरन ते पुनू पत पारी हुई।